Recording by Supriya Studio Madhepura। मधेपुरा के चौक पर गे मधेपुरा के चौक पर हम बुलेट ये वो मधेपुरा के चौक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर ढाई ढाई गोली चल तो पूर्णिया के चौक पर ढाई ढाई गोली चल तो कॉलेज के चौक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर चाहे है तो केतनो गदर तोरा आपन बनैबोगे कोनो रोकैला है तो ते हमरा ओकर लाश गिरैबोगे लोके थार एगो हमें बिहारपुर के चौक पर लगातार एगो हम कॉलेज के चौक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर प्यार करे छियो दिल से तोरा छोड़ देबो केना हमहू करबो बदमाशी छौरी राजा हीरो के जना राइटर मुकेश अमित है तो मधुबनी के चौक पर रंजित अमन है तो सहरसा चौक पर उठा ले जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर उठा ले वो जान तोरा सिक्सर के नोक पर Recording by Supriya Studio Madhepura।